आदाब, नमस्कार और जय जोहार संगवारी हो। हसदेव छत्तीसगढ़ी सिने अवार्ड 2025 जेन कोरबा में आयोजित होइस हे, वहां मोला मिलिस हे बेस्ट एक्टर 2025 के ये अवार्ड। साथ ही साथ मा मोला मिलिस हे छत्तीसगढ़ में सर्वाधिक एल्बम में अभिनय करे के मैक्सिमम सीजी सॉन्ग के ये अवार्ड। त संगवारी हो, ये दोनों अवार्ड बर हसदेव सिने छत्तीसगढ़ी अवार्ड समारोह के आयोजनकर्ता, ज्यूरी मेंबर और जतका टीम के सदस्य मन रहिस हे, ओमन ला मैं हा धन्यवाद देवत हूँ, आभार देवत हूँ। साथ ही साथ तीजा के लुगरा 2 फिल्म से मोला जेन ये बेस्ट एक्टर के अवार्ड मिलिस हे, एखर बर भी मैं हा आयोजनकर्ता मन ला धन्यवाद देवत हूँ। और वीआर फिल्म्स विजय राजन जी ला मैं हा धन्यवाद देवत हूँ कि फिल्म तीजा के लुगरा 2 में ओमन मोर सिलेक्शन करे रहिस हे। तो संगवारी हो, बेस्ट एक्टर के ये अवार्ड मोला मालूम नहीं कि दूसर कलाकार मन बर कतना ज्यादा अहमियत रखत होही, लेकिन मैं आप मन ला बतात हूं कि मोर बर बेस्ट एक्टर यानी सर्वश्रेष्ठ अभिनेता के ये अवार्ड, ये पुरस्कार, ये सम्मान बहुत ज्यादा मायने रखथे। काबर कि जब से मैं हा अभिनय के दुनिया में कदम रखे रहे हूं, जब से मैं हा ये फील्ड में अपन शुरुआत करे रहे हूं, तब से, हाँ संगवारी हो, तब से मोर ये इच्छा नहीं रहिस हे कि लोगन मोला स्टार या सुपरस्टार के तौर पर पहचाने, बल्कि मोर हमेशा से ये मनोकामना रहिस हे, मोर ये इच्छा रहिस हे कि लोगन मोला एक एक्टर के तौर पर अपन मया दुलार दे सके। और जब अइसन बेस्ट एक्टर के अवार्ड मोला मिलथे, तब मोला लगथे कि मैं अपन मंसूबा में कामयाब होवत हूँ। आप मन के मया, आप मन के दुलार जेन मोला मिलथे, वो मोर बर कोनो संजीवनी बूटी से कम नहीं रहिथे। काबर के मैं शुरू से जानत रहे हूँ संगवारी हो, स्टार या सुपरस्टार के 2-4 दिन के लाइफ रहिथे, लेकिन एक एक्टर ला ताउम्र आप मन के मया, आप मन के दुलार मिलथे। त संगवारी हो, एक बार फिर से आप मन के मैं हा बहुत ज्यादा आभार और बहुत ज्यादा धन्यवाद ज्ञापित करत हूँ। अपन बेस्ट एक्टर के ये अवार्ड ला हर बार की तरह इस बार भी अपन माँ, अपन अम्मी जी के चरण में समर्पित करत हूँ, अपन छत्तीसगढ़ महतारी के चरण में समर्पित करत हूँ संगवारी हो। अतेक मया दुलार दे बर धन्यवाद, जय जोहार। और मोर ये अवार्ड झोंके के पूरा वीडियो ला आप मन देख सकत हो मोर यूट्यूब चैनल जेकर नाम हवय करण खान एंटरटेनमेंट। जय जोहार और जय छत्तीसगढ़।